काहे से कि डॉक्टर जे बाटे उ सुपर हीरो नहीं है कि सब कुछ कर ली। डॉक्टर इंसान है जैसे बाकी सब केहू बाटे। बहुत लोग कहेला कि डॉक्टर भगवान होला, सुन ले होखे। हम ई बात ना माने दी। डॉक्टर भगवान ना होला। भगवान कबो गलती ना करेले। डॉक्टर से गलती हो सकता, जैसे केकरो से गलती हो सकता। भगवान थाकेलन ना, डॉक्टर थक जाला। भगवान रोएलन ना, लेकिन डॉक्टर बहुत बार अकेले में फूट फूट के रो लेवेला। बहुत लोग के हम जानता नहीं ऐसा, बहुत सारा डॉक्टर। यही से हमरा खातिर डॉक्टर भगवान नहीं है। ना भगवान बा, ना भगवान के कोनो रूप बा। डॉक्टर बस एगो इंसान है जे अपना पूरा मन से दूसरा इंसान के बचावे के कोशिश करेला।